बाळूक जिजूचे पुणशेत आणि कार्मेल रेडियन्स सांगता क्रिसमस वेळार 3 स्पर्धे मांडून हाडटा. एक क्रिसमस स्टार कॉम्पिटिशन घराच नेकेत्र तयार करचे आणि हांगसर ते डिसेंबरच्या 20 आणि 2 तारखेर हाडणं दिवचे. पहिले इनाम आसा 8,000, दुसरे इनाम आसा 6,000 आणि तिसरे इनाम आसा 4,000 रुपये. दुसरो स्पर्धो आसा क्रिसमस फॅमिली पोस्टर कॉम्पिटिशन. कुटुंबाच्या चौगांनी आवय बापोय आणि भुरग्यांनी सांगाता मेळून क्रिसमस संदेश पासारचे एक पोस्टर तयार करचे. हो स्पर्धो डिसेंबरच्या 20 तारखेर सोनवारा 3:30 वरार पुणशेताच्या हॉलांत चलता. तिसरो स्पर्धो जावन आसा बाळूक जिजूचे पिंतूर सोडोवचे. हो स्पर्धो डिसेंबरच्या 20 आणि 7 तारखेर सोनवारा दीस 2:30 वरार पुणशेतांत सुरवात जाता. हो स्पर्धो 3 विभागांनी चलता. 5वी तावन 10वी, PUC आणि डिग्री आणि उपरांत वडांग. या सकड स्पर्धांची इनामां बाळूक जिजूच्या वार्षिक फेस्ता वेळार आमी वांटतल्या. येया क्रिसमसाच्या या सुवाळ्यार स्पर्धांत भाग घेया. तुमची नावां त्या खातीर या नंबरार रिजिस्टर करा आणि आकर्षक इनामां जोडा.